तो देखा लो ना, आज के जौन गाना के बारे में हम बात करे वाला हई प्रमोद भैया का ना, प्रमोद प्रेमी लाल यादव। इनकर जौन गाना आ गइल, मतलब ये गाना बा कि पढ़ाई चलत बा, त इ गाना जौन बा मतलब समझा कि लइका फइकन वाला गाना जौन कि पेपर ऊपर फिलहाल समय चलत उलत ह। त जौन लवर हमसे मतलब मिल उल ना पावत हूँ भाई, बातचीत ना कर पावत हूँ भेंट उठ के चक्कर में, मतलब पढ़ाई चलत भाई ना, पेपर आज आज निकल गइल ह, मतलब पेपर देवे के भाई त पढ़ल बहुत जरूरी है, त हम भेंट उठ ना हो पावत है, तो उहे वही गाना पे मतलब इ प्रमोद भैया मतलब गा देले हमर। हम मिले नाही आइब हो, पढ़ाई चलता। अब तू जैसे कि सुनला है कि मतलब कि पढ़ाई चलत बा, त बात तो सही है भाई। देखा पढ़ाई चलत ह तो तनी दू चार दिन, मतलब दू चार दिन का मतलब जहिया ले पेपर खत्म ना होत ह तहिया ले भाई त अपनी माल उल से छोड़ देवे के चाही, मतलब माल होके चाहिए, मतलब जौन होखे मतलब बिल्कुल छोड़ देवे के चाही। तो वही चीज के मतलब इ गाना में दिखावल गइल ह। आ गाना में मतलब प्रमोद भैया का ये बात, मतलब प्रमोद भैया मतलब बुलावे ना, आ उनकर मलिया मतलब ये बात कहले कि देखा हम आ ना पाई मिलौले, काहे से कि पेपर वेपर निकल गइल त भाई पढ़ाई चलत ना त फेल हो जाए तो बहुत दिक्कत हो जाई। ये मतलब गाना में मतलब प्रमोद भैया का मलिया मतलब सब कुछ बतावे ले। हो जाइब फेल जानू, करही में खेल हो। बाकी अउरी भाई लोगन गाना बहुत मस्त हमें गाना के तो नंबर देवे के बात करबा त हम भाई 10 में से जात हम, मतलब 10 नंबर हमें देती, मतलब बहुत दिल छुए वाला गाना है, मतलब हमके बहुत पसंद आती गाना। तो लोगन के मालूम ना कैसन गाना है, आ ना सुनले हो भैया तो जाके सुन लिया, ठीक बा। हम तो के बता देने कि बे म्यूजिक चैनल पे आइल ह। इ गाना जे लिखले ओहू के बारे में बताए थे, जौन इ चैनलवा वे म्यूजिक ह तो ऊपे गाना हिट हिट आवेला। जे गाना के लिखले उ खाले रवि यादव ह, म्यूजिक डायरेक्टर जौन ह विकास यादव हवन, और जे एक्टर जौन दिव्या यादव और प्रमोद प्रेमी भैया मैं यादव, मतलब कुल के कुल एकदम यादव हवन से यार, कुल के कुल जे जे है ना कुल अइरे हवन से, मतलब वीडियो के जे जे मतलब संगे काम कैले ह। सिंगर देखबा यादव, एक्टर देखो दिव्या यादव, जे गाना के लिखले रवि यादव, आज जे भैया म्यूजिक देले विकास यादव, अब मतलब वीडियो डायरेक्टर भी यादव ह, समझ लगी दीपक देव यादव, कुल का कुल हुए हम सो। अरे कहना क्या चाहते हो। अब बाकी भाई शूटिंग के बारे में बताई तो का ही, मतलब पेपर वेपर के तैयारी चलत ह तो खूब पेपर वेपर उड़त बा। आई यार प्रमोद भैया मतलब खोजे ना कि मोर मलिया भी काहे ना आइले, तो भाई जानते भाई उ ना मतलब पेपर तैयारी तो घरे मतलब पढ़े उड़े नहीं, तो यही से उ ना आ पावनी। तो भाई ये गाना में मतलब बतावल जाता। आ बाकी भाई लोग तो लोगन गाना के ना सुन लेवा तो जाके सुन ला लोगन, मोर भैया कहाँ रहत वालों, हमके बतावे के पड़ता यार, गाना तो आवेला हम बताई ना वीडियो में, तो लोगन के जाके सुने के चाहिए यार। ना सुन लेवा तो सुन ले एक बार, काहे से गाना बहुत अच्छा है यार। आज कि आज जे भाई मतलब प्रमोद भैया गाना मतलब पसंद करला, प्रमोद प्रेमी लाल यादव का, उ भाई जनते बा कि उ दिल से मतलब पसंदे करत होई, तो हमहू बहुत दिल से पसंद करी ना। बाकी जे भाई इनके गाना सुनेला कमेंट में लिख दिया लोगन, ठीक बा। अब जाके व्यूज बढ़ाओ लोगन इनकर गनवा के, तबे ना ट्रेंडिंग में आई। इ गनवा ट्रेंडिंग में लिया लोगन, ठीक बा। बाकी हम अगला वीडियो में मिलत है। हम